আপেলে রে हो हो बाबू धई सई हई नाଳ ଜାଳ ଗଡେଇ ମୋ ବାରି ପଛାଡେ କଣ କରୁଥିଲ? ତମ ନାଁ କଣ? ମୋ ନା ହଁ କହିବି ହଁ ଏ ଡାକିଲେ ଶୁଣେ ମୁଁ ନ ଡାକିଲେ ଯାଏ ଶୋଇ ମୋ ନା ଟା ଡାକୁଆ ପଲେଇ ଆମେ ବି किसी से कम नहीं छुईले गंधाए माइले बिंधे बापार दुकु दादीर अधे पवन गुथरी फुलाए मुणी मु हଉଛି गंधर्व बिंदाणी अरे शळा मो बारी पछे कौन करूथलु? मौसा ओ मो टिके धइल तो मा घइता कल मु तते पचारछु कोन मोर टिके धइल मो घर पछपटरे पाड़ झाड़ुथलु ना भीम संगे लड़ुथलु कौन करूथलु? पेलु थेली हां हां पेलुथलु हां त विश्वास कर मौसा सुंदरी युवतीटे आसिक मो हाथ धरिकी डाकिला तू गलु ए गली माने मु ताकू जेते जोर रे पेलु थाए हां ताकू सेते मजा लागुथाए कोन कहबी मौसा 40-50 तर पेली गुरु कपाळियाटा पूरा चांस मारी नलु हां मौसा तू सकाळ कोन नेउळ मोचाई दलु ना कोन आज्ञा तीनिटा नेउळ का संगे देखितली आम पोखरी माली गड़िया पाखे हाँ फास फास बसई दु तीनिटा डाको भी अनेलो बहुत खुशी जाको पहली नजर पूरा दिल खुश कर देलो दिल खुश कर दला घोड़ा डिंबो कला तू राखु ओ बाकिलो तू राखु छु कहीं की हैं राग होइरे सळा आज्ञा तू मो झियो को पेलु थे इस बाल बाबा ए बा अननी मो बा अननी की मजा लागिला लो लो बाप तो मजा लागिला की मजा लागिला बा तू राखु छु कहीं रागिबे नहीं काई रागिबो आ ताले दोळे का पाई बांधिलु मो पाई बांधिलु हां तो बे तो बांधिलु आ सेइत पे कहूची कोन कहू सुनुनु सीता गीता मिता रिता बनिता के हसिनादी दोଳି पाखुकु एक एक केमती दोଳି खेलतांती सेइत पे यांको नाटा डाकुआ मो ना डाकुआ दोली लागितला तम झियो मु 40-50 थर पेल देली हां बालो ए डाको भाई की रिक्वेस्ट कलर से जाई पेल देले की मजा लागिला मु मो झियो एक नंबर आ तू भी मो बा 10-15 नंबर नहीं मु एक नंबर तू भी एक नंबर हां भालो बोलो आउट कथा जानत ना आउट कथा जानले तू बहुत खुशी है जो कहलु बानाने ए डाकुआ भाई नो यात्रा पाटर रेकॉर्ड डांस करंती ए जाबा कहले रेकॉर्ड डांस बोल कोले बा बा मु तो ते डांस को तो काई कहूची कहलु मु तो टीवी भी देखि अल्प अल्प नाच जानि छी मते भी डांस रे बहुत दुर्बलता मते नाचे भल लागे सहित पई कहूची जे तू तांको कह संडे रे आसी मते नाच सिखेबे कोन संडे हां सेटा कोन बुरी संडे पाठ तो पड़ी रविवार आसी नाच सिखेबे बोली कह कि नाच शिखी से शिखेबा सबु नाच कोन कहलु दुनिया रे जत्ते प्रकार अछि कहलु ओडिसी भोजपुरी संबलपुरी मणिपुरी कथक कुचिपुड़ी इत्यादि इत्यादि पुड़ी जत्ती की पुड़ी अछि सब से शिखि जन कुचिपुड़ी गोटा कोन से गोटा डांस तू जानि नु किछि हाउ ता बिते हिट कोटा ओ तू देखियो हिट कोटा कहलो सबुठ हिट हेबो बोथे जोटा बात्रा टका माने गांदनी गुद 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 ए बात तो पूरा कलिजा थरे देबो ओ गुद गुद हां सेटा गुद गुद हां नाही से गीत अलगा अछि ना सेटा होछि भोजपुरी नाही तो एमिति बुझी परिबनी काला आगर मुळा चुबा जा तत कहै तू देखि दे डाको भाई मो बा देखिबो तमे टिके भोजपुरी नाचिले प्लीज कोपुरी भोजपुरी तड़पेला मोर चरम जवानी कबल लगन लागी ए रानी जी बाजा बाजी की ना बाजी ए रानी जी बाजा बाजी की ना बाजी बाळुंगी छुआ बोपा को पाठ पढाउछु माइलुगा कला भोजपुरी गुदगुदपुरी हे नाच मास्टर विषय तू कोन जान कोन जान तू कोन जान एवढा चोर डकात बदमाश होपलेस बॉडी नॉनसेंस कोन हला नाचवा चोर टका डकात होपलेस कोना बॉडी मो बापा मारिबे पगा घेरी की मारिबे नाचवा छाड़ू बापा जान कहू कहू कोन गोटा कहि देली सेही कथा तू रागुछु आपण काई एमिति कहउचंती आउ कहबिन आ मो पाखु बा आ बाबलेटा बापा आज्ञा मु तते गोटा कथा कहबि तू रागिबु ना ना मु काई रागी मु तते अनुरोध करू अच्छा हाथ जोड़ नै बयस्क लोक हाथ नाही मो हाथ जोड़े बाध्य होउछु हाउ हाउ तू मो घर बाटे जिबासा जमा करिबु ना बा
ମୁଁ ତ ଆସିବିନି ଆପଣ ମାଇଲେ କାହିଁକି ବା ତୁ ମାରୁଛୁ ଗେଲା ନା? କଲି ଓହୋ ଏଇଟା ହେଇଛି ଗେଲା ଓ, ମୋ ମା ଏମିତିଆ ଗେଲେ କରେ। ଗେଲା ନାଇଁ ତମ ଗେଲା ଏଇଟା ବାବା ଆଉ ଗୋଟେ କଥା ତ କଣ ହେଲା? ଯଦି ମୋ ଗାଁ ବାଟେ ଆସିବୁ ହଁ। ମୋ ଝିଅକୁ ଦେଖିବୁ ତାପରେ କଣ କରିବୁ ମୁଁ ଚପଲ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଥୋଇ ବିଲେ ବିଲେ ପଳେଇବି ମୁଁ ତ ଆଜ୍ଞା ବିଲେରେ ପଳେଇବି ମାରୁଛନ୍ତି ବା କାହିଁକି? ପୁଣି ମାଇଲୁ କୋଳା ନା? ବ୍ରତ କଲି ଓହୋ ଏଟା କୋଳା ଗ୍ରତ କୋଳା ବାବା ଆଉ ଗୋଟେ କଥା ଶୁଣ କଣଟା ମୋ ଝିଅ ସହିତ କେବେ କୋଉଠି ରିଲେସନ ରଖିବୁ ମା କିଳିଆ ଚାପଡ଼ା ଏ ଯାବେ ମୁହଁ ଘୁରିଯିବ ଏଟା ମୁଣ୍ଡ ବୁଲେଇ ଦେଲାଣି ଏଟା କଣ ପେଲି ହେଉଛି ଆଁ? ହେ ବା କଣ? ତୁ ତାଙ୍କୁ ମାରୁଥିଲୁ କା କଣ? ଜାଣିନୁ ତାଙ୍କର ନିଦ ରୋଗ ଅଛି ହଁ। କଥା କଣ କଣ ଖାଉ ଖାଉ ଚାଲୁ ଚାଲୁ ବସୁ ବସୁ ସେ ଶୋଇପଡନ୍ତି ଏଇ ନାଦି ରାସ୍ତା ମଝିରେ ଶୋଇପଡିବେ ଶୋଇପଡୁ କି ମରୁ ମୋର କଣ ଅଛି ତୁ ତାଙ୍କୁ ମରଣ ଖୋଜୁ କା ସେଟା ଶୋଇକୁ ମରୁ ମୋର କିଛି କହିବାର ନାହିଁ ମୁଁ ଶୁଣ ମୁଁ ଗୋଟେ ନର୍ସିଂରେ କାମ ବୁଝିଛି ଆଉ ଯାଉନୁ କରିବୁ। ତୁ କାଲି ଯାଇ ତୁ ସେଠି କାମରେ ଜଏନ୍ ଦେବୁ ମୁଁ କରିବି ତୁ ଜଏନ୍ ଦେବୁ ନା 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 ବା ଏ ଜଏନ୍ ଦେବୁ ମୁଁ କହୁଛି କାମ କଲେ ଖାଇବୁ ପିଇବୁ ଲୁଗା ପିନ୍ଧିବୁ ଭଲ ବା ମୁଁ ଭଲ ମୋ ଖାଉଛି, ମା ଭଲ ତାପରେ ତୁ ପିନ୍ଧୁଛି। ଆ ମୋ ବା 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 ମୋ ବା ମୋ ବା ଟିକେ ଶୁଣୁ। ବା ଲୋ। ଏଠି ତ କେହି ନାହାନ୍ତି ମୋ ନିଦଟାକୁ ଭାଙ୍ଗିଲା କିଏ କୋଉ ନନସେନ୍ସ ଇଡିଏଟ ରାସ୍କେଲ ମୋ ନିଦଟାକୁ ଭାଙ୍ଗିଲା କେତେ ଶାନ୍ତିରେ ଶୋଇଥିଲି ଇଏ ନିଦ କଣ ଆଉ ଆସିବ କିଏ ଭାଙ୍ଗିଲା କିଏ But I'm proud.